Yeah. Uh -huh. श्री सज्जानन्द स्वामी महाराज की जय श्री स्वामी नारायण भगवान की जय श्री लक्ष्मी नारायण देवनी जय श्री गोपीनाथ जी महाराज की जय श्री कष्ट श्रीकष्टभञ्जन देव प्रवीण निगमागमशास्त्रबोधे राजाधिराजरघुनायकमन्त्रिवर्य सिन्दूरचर्चितकलेवरनेष्ठिकेन्द्र श्रीरामदूतमनुमनहर सङ्कटम् मे सीतानि मेतज रघूतमभूरिकाष्ट ोत्सारणे ककसहाय तास्त्रपोघ निदधयातु पतिहाटकराजधाने हर सङ्कटं मे दुर्वार्य रावण विसर्जितशक्तिघात कण्ठा सुलास्मन सुखारत जीवल्ले लोणा हनुमन हर सङ्कटं मे रामागमौक्तितरितरितबन्ध्वयोग दुःखाब्धिमाग्नभरतार्पितपारिपर रामाद्मधुपीभवदन्तरात्मन् श्रीरामदूतहनुमनहर सङ्कटं मे पातात्मकेसरि महाकपिरातदीय भार्याजनी पुरुतपफलपुत्रभाव दाक्षोर्पमोचितवपूर्वलतीवग हनुमन हर सङ्कटं मे चारिकविशुष्टसवीरकृत्या विद्रावणारुणसमीक्षणदुःप्रदर्श भो भग्नसत्सुतदवित्तदमन्त्रजाप श्रीरामदूतहनुमनहर सङ्कटम् मे यन्नामधेयपदकक्षुतिमात्रतोऽपि ये ब्रह्म राक्षसपिशा च भूता ते मारिकाश्च स भयम् व्यपयान्ति स त्वम् श्रीरामदूतहनुमनहरसङ्कटम् मे त्वम् भक्तमानस समीक्षितपूर्तिशक्तो तेनश्च दोर्मदसपत्नभयादि इष्टं ममपि परिपूरय पूर्णकाम राम श्री रामदूत हनुमन हर संकटं मे श्री कष्टवंजन देवकी जय बोलो कष्टवंजन जय कष्टवंजन देवकी स्वामी नारायण વહલા ભક્તો આજની આ પૂર્ણિમા આપણે હનુમાનજી મહારાજ નું સાક્ષાત બિરાજમાન દે હનુમાનજી મહારાજ નું ષોડશોપચાર પૂજન જયારે આપણે ભાવ પૂર્ણ રીતે કર્યું છે ખાસ વાત એ છે કે આવતી પૂર્ણિમા એ હનુમાનજી મહારાજ ના સાનિધ્યમાં દાદાના પ્રાંગણમાં ભવ્ય હોળી હનુમાનજી મહારાજ ના સાનિધ્યમાં આપણે સૌ પરિવાર સાથે હોળી અને ધૂળેટી નો ઉત્સવ મનાવીશું પ્રાતઃ કાળ ની અંદર એ ઉત્સવ ઉજવાશે માટે તમામ ભક્તોને પરિવાર સાથે પધારવા ભાવ ભર્યું આમંત્રણ છે દાદા ને અદ્ભુત શણગાર કરવામાં આવશે અને એ ધોળેટીના ઉત્સવમાં આપણે સૌ પરિવાર સાથે પધારશું અને એ માટે પધારવાનું દેવકી વાલા ભક્તો ધક્કા કિરા વગર દર્શન કરી અને ઝડપથી આગળ વધીશું જેથી બીજા ભક્તોને દર્શન કરવાનો લાભ મળે કોઈ ધક્કા કરશો નહીં અને ઝડપથી દર્શન કરીને આગળ વધીએ